Please like and subscribe to Nisha's Classics and press the bell icon. ॐ शं शनेश्वराय नमः। श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः। सुलभो भक्तियुक्तानां दुर्दर्शो दुष्टचेतसाम् अनन्यगतिकानां च प्रभुर्भक्तैकवत्सलः। शनैश्चरस्तत्र नरसिंहदेव स्तुतिं चकारामलचित्तवृत्तिः। प्रणम्य साष्टाङ्गमशेषलोक किरीटनीराजितपादपद्मम्। श्रीशनिरुवाच यत्पादपङ्कजरजपरमादरेण संसेवितं सकलकल्मषराशिनाशं कल्याणकारकमशेषनिजानुगानां सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम्। सर्वत्र चञ्चलतया स्थितया हि लक्ष्म्या ब्रह्मादिवन्द्यपदया स्थिरयान्यसेवी। पादारविन्दयुगलं परमादरेण सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम्। यद्रूपमागमशीरप्रतिपाद्यमाद्यम् आध्यात्मिकादिपरितापहरं विचिन्त्यं योगीश्वरैरपगताखिलदोषसङ्घै सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम्। प्रह्लादभक्तवचसा हरिराविरास स्तम्भे हिरण्यकशिपुं य उदारभाव। उरो निधाय उदरं नखरैर्ददार सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम्। यो नैजभक्तमनलाम्बुधिभूधरोग्र शृङ्गप्रपातविशदन्ति सरीसृपेभ्य सर्वात्मकः परमकारुणिकोररक्ष सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम्। यन्निर्विकारपररूपविचिन्तनेन योगीश्वराविषयवीतसमस्तरागा विश्रान्तिमापूरविनाशवतीं पराख्यां सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम्। यद्रूपमुग्रपरिमर्दनभावशाली सञ्चिन्तनेन सकलाघविनाशकारी भूतज्वरग्रहसमुद्भवभीतिनाशं सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम्। यस्योत्तमं यशौ उमापति पद्मजल्म शक्रादिदैवतसभासु समस्तगीतं शक्तेव सर्वशमलप्रशमैकदक्षं सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम्। इत्थं श्रुत्वा स्तुतिं देवशनिनां कल्पितां हरिः उवाच ब्रह्मवृन्दस्थं शनिं तं भक्तवत्सलः। श्रीनरसिंह उवाच प्रसन्नो शने तुभ्यं वरं वरय शोभनं यं वाञ्छसि तमेव त्वं सर्वलोकहितावहम्। श्रीशनिरुवाच नृसिंहं त्वं मयि कृपां कुरु देवदयानिधे मद्वासरस्तव प्रीतिकरस्यादेव तापते। मत्कृतं त्वत्परं स्तोत्रं शृण्वन्ति च पठन्ति च सर्वान् कामान् पूरयेथा तेषां त्वं लोकभावन। श्रीनरसिंह उवाच तथैवास्तु शनेऽहं वैरक्षो भुवनसंस्थितः भक्तकामान् पूरयिष्ये त्वं ममैकं वच शृणु। त्वत्कृतं मत्परं स्तोत्रं यः पठेत् शृणुयाच्च यः द्वादशाष्टमजन्मस्थात् त्वद्भयं मास्तु तस्य वै। शनिर्नरहरिं देवं तथेति प्रत्युवाचः ततः परमसन्तुष्टा जयेति मुनयो वदन्। श्रीकृष्ण उवाच इदं शनैश्चरस्यात् नरसिंहदेवसंवादमेतत्स्तवनं च मानवः शृणोति यश्रावयते च भक्त्या सर्वाण्यभीष्टानि च विन्दते ध्रुवम्। इति श्रीशनैश्चरविरचिता श्रीनरसिंहस्तुतिसमाप्ता।